सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज सांझ के 4:30 बजे आतिशी लेतन दिल्ली मुख्यमंत्री पद के शपथ। उनका साथे 4-5 कैबिनेट मंत्री भी लेतन शपथ। आज से प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 3 दिन के अमेरिका यात्रा पर, वहां क्वाड समिट में लेतन भाग। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार बाढ़ प्रभावित क्षेत्र के कैलन हवाई सर्वे। गृह मंत्री अमित शाह झारखंड में कहलन कि जे झारखंड में उनकर सरकार बनत त घुसपैठिया के बाहरे निकाल देवल जाए। विमान वाहक पोत INS Vikrant नौसेना में शामिल कैल गए। आरजीकर मामला में कोलकाता में 42 किलोमीटर लम्हर मसाल रैली निकालल गए। मगही के 16वां राष्ट्रीय अधिवेशन कल हावड़ा शहर के शरत सदन में मगही मगध संघ आयोजित कर। सुप्रीम कोर्ट के यूट्यूब चैनल होयल हैक। पूर्व विधायक बीमा भारती के घर होयल कुड़की माल जब्ती। बालू कारोबारी पुंज सिंह के ईडी कैलक गिरफ्तार। ग्रीस के राजदूत आलिकी को उत्सोमितो पाउलू कैलन महाबोधि मंदिर बोध गया में पूजा अर्चना। नेपाल और भूटान से बड़ी संख्या में आ रहलन है पिंड दानी। लेबनान पर इजराइल कैलक ताबड़तोड़ हमला। हथियार डिपो लेबनान के बर्बाद हो गए ऐसा उम्मीद जारी कल जाये थे। उन्हें हिजबुल्ला भी इजराइल पर दागल 140 रॉकेट। श्रीलंका में राष्ट्रपति चुनाव आज। गया जी से राजेंद्र नगर टर्मिनल पटना तक चलावल जाए पूजा स्पेशल रेल। पितरपक्ष के चौथा दिन लगभग 1 लाख पिंडदानी गया जी में कैलन पिंडदान। गया स्टेशन पर पुलिस 4 गो बदमाश के कैलक गिरफ्तार। और अब कुछ खेल के समाचार। पहलका टेस्ट में भारत बांग्लादेश के कुलम 149 रन पर रोक के 308 रन के बढ़त ले लेलक। लगतरिये तेसर बेर काउंटी चैंपियन बनलन शरे। एक दिवसीय मैच में ऑस्ट्रेलिया इंग्लैंड के हरा दिलक। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।